का थौं मिति 2081 साल फागुनया 29 गते बिहिबार फागुन पूर्णिमाया दिनय् थुगु श्री सिद्धिमंगल बुद्ध विहारय् महालक्ष्मी नगरपालिकाया पाखें प्राप्त जूगु 20 लाखयागु बजेटं थ्व झीगु परियत्ति भवन निर्माणयागु ज्याझ्वलय् थौं ढलानयागु ज्याझ्वः जुल। अय्‌जुयाः थौं झी सकल उपासक उपासिकापिं तसकं लय्‌ताःगु हे क्षण जुल। नापं झीत थ्व बजेट उपलब्ध यायेगु निंतिं तःधंगु ग्वाहालि यानादीम्ह झी थुगु महालक्ष्मी नगरपालिकाया उपमेयर लक्ष्मी महर्जन उपासिका नं थन चाहिँ उपस्थित जुयाच्वंगु जुल। अय्‌जुयाः वय्‌कःयात छकः झी सकसियां नं मैत्री चित्त तयाः साधुवाद देछानादिसँ। का आः यक्व झीसं थौं समय कायेगु मखुत, झीगु शील प्रदान यायेगु, बुद्ध पुजा यायेगु थन हे क्वचाये धुंकूगु, धाःसा हे क्वचाये धुंकूगु जुल। अन च्वने मते, व स्पिकर किल। अय्‌जूगुलिं आः दकलय् न्हापां थौंयागु थ्व ज्याझ्वः शुभ मंगल जुइमा, कल्याण जुइमा धकाः भगवान बुद्धया प्रतिमा न्ह्यःने थन भन्ते लगायत नापं उपमेयर थौंया झी प्रमुख व्यक्तित्व नं जुल। थ्व ज्याझ्वलय् आः भन्ते यायेमाःगु ज्या ला याये हे याये। आः थन झी वडा अध्यक्षयात नं झीसं सःता तयागु जुल। आः बिस्तारं वयाच्वने हे जुइमा। आः दकलय् न्हापां झी सकसियां नं मैत्री चित्त तयाः आः भगवान बुद्धया न्ह्यःने झी चाहिँ देवा छकः निं च्याकाः थौंयागु ज्यायात शुभारम्भ याये। छकः सकसियां साधुवाद धयाबिज्याहुँ। का उपमेयरयात नं न्ह्यःने झासँ थ्व देवा च्याकेया निंतिं। साधु, साधु, साधु। का साधुकार धयाबिज्याहुँ। झीगु जुइमा, कल्याण जुइमा।